देश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। उपचुनाव के प्रचार बर दंतेवाड़ा पहुंचे जनता कांग्रेस सुप्रीमो अजीत जोगी ल सर्किट हाउस म नइ मिलिस कमरा, आरोप लगात हुए कलेक्टर बंगला के आगू करिस धरना प्रदर्शन। गरियाबंद के नेशनल हाईवे 130 सी म मैनपुर थाना मुख्यालय ले 4 किलोमीटर पहिली गौर घाट कना पेड़ ले टकराइस पिकअप, वाहन चालक अउ ओकर सहयोगी के हो गइस मौत, एक के हालत अभी भी हे गंभीर। राजधानी म हत्या अउ लूट के घटना नइ लेवत हे रुके के नाव, दू हत्या के वारदात फेर आइस आघू, एक के डंडा मार के त दूसर के चाकू गोद के कर दे गइस हत्या। दंतेवाड़ा भाजपा उम्मीदवार ओजस्वी मंडावी कहिस, जनता के आशीर्वाद म हमर जीत हे तय। किरंदुल म जनसंपर्क अभियान के दौरान आम जन ले मिल के करिस अपन पक्ष म समर्थन के मांग। कोरबा के उरगा थाना इलाका म आगू आइस चौंकाए वाला मामला, 8वीं पास व्यक्ति करथे लोगन के इलाज, मरीज ला लगाइस इंजेक्शन, मरीज के हो गइस मौत, पोस्टमार्टम रिपोर्ट ले होही मौत के खुलासा। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल पड़ोसी राज्य झारखंड म प्रवासी छत्तीसगढ़िया मन के बीच मनाही कर्मा, जमशेदपुर विशाल कर्मा महोत्सव के करे गइस हे आयोजन। बेमेतरा के साजा ब्लॉक शिक्षा अधिकारी नीलिमा गडकरी सोशल मीडिया म करत हे राजनीतिक पोस्ट, बीजेपी के पक्ष म करत हे पोस्ट, जिला कांग्रेस करइया हे कलेक्टर ले शिकायत। रायपुर के तिल्दा क्षेत्र म गणेश विसर्जन देख के आत बेरा युवती ला तीन युवक बनाइन अपन हवस के शिकार, पुलिस कार्यवाही म दिखाइस तत्परता, तीनों आरोपी होइस गिरफ्तार। एयर इंडिया के अफसर महासमुंद विधायक के ऑफिस पहुंच के मांगिस माफी। रांची जाए के बेरा विधायक अउ एयर इंडिया महिला कर्मचारी मन के होए रहिस बहस। महिला कर्मचारी लगाए रहिस अभद्रता के आरोप। तिल्दा नेवरा क्षेत्र म हर बछर के भांति एहू बछर गणेशोत्सव पर्व के धूम मचे रहिस। शहर सहित ग्रामीण क्षेत्र मन म घलो बिहनिया ले संझा तक गणेश पंडाल म पूजा आरती होए ले भक्तिमय माहौल बने रहिस। बेरला एसडीएम दुर्गेश वर्मा करिस अपन पद के दुरुपयोग। राशन कार्ड सत्यापन बर एक एनजीओ ल करिस आदेश, जेखर एवज म प्रत्येक व्यक्ति ले 30 रुपया के करत हे उगाही। आर्थिक अनियमितता के लगत हे आरोप। मीडिया द्वारा फोन करे म मोबाइल बंद करके रखे हे एसडीएम। जल संरक्षण बर गुरूर ब्लॉक के भेजा मैदानी अउ आश्रित ग्राम नवागांव के ग्रामीण मन बारिश के पानी ल सहेजे बर घर-घर करत हे सोख्ता के निर्माण, जेकर ले बारिश के पानी ह नइ होय बेकार। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।